बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलिए जय श्री राम। जय श्री राम। बोलिए अम्बे मैया की जय। गजाननभूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। नीलं भुजश्यामलकोमलांगं सीतासमरोपितवामभागं। प्राणो महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। अतुलितबलधामं शैलाभदेहं धनुजवनकृशानुज्ञानीनां रम्यं। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तजातं नमामि आदिः सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। आवन दीदी हो, श्री रामचरित मानस मा सुंदर जो हे, चार ठो घठौंधा हवे। तरिया मा जाथन ना नहाए बर, त घठौंधा रथे ना, हमन दाई मन ह एक तरफ के घठौंधा में जाथन, अउ भैया मन ह दूसर तरफ के घठौंधा मा, है ना? तो ये घठौंधा श्री रामचरित मानस मा सात डहन हेबे, चार ठो घठौंधा हे। तो पहिली घठौंधा मा घाट हे ना, वो घठौंधा घाट मा बइठे हे भोलेनाथ जी अउ माता पार्वती ला सुंदर कथा ला सुनावत हे दीदी हो। पार्वती मैया हा देखव, हमर भवसागर से पार होए के लिए ना गोस्वामी बाबा जी हा श्री रामचरित मानस ला लिखे हवे। श्री रामचरित मानस ला पहिली घाट मा बइठे हे भगवान भोलेनाथ जी, माता पार्वती ला प्रभु की कथा ला श्रवण करावत हेवे। अउ करमा के घाट पर याज्ञवल्क्य मुनि भरद्वाज ला सुनावत हे। अउ भक्ति के घठौंधा म बइठे हे पक्षीराज काकभुशुंडि गरुड़ जी ला सुनावत हे। अउ प्रेम के भक्ति के घाट मा बइठे कोन? गोस्वामी तुलसीदास जी बाबा। अउ कोन ला सुनाए हावे? तो हम संत समाज ला अउ हमर सबके लिए गोस्वामी बाबा जी श्री रामचरित्र मानस ला लिखे हावे। एकदम तरे के लिए कथे, है ना, हम रामायण पढ़े बर जाथन, कहिथन रामायण कहिथन दीदी हो, है ना? वाह, उहाँ रामायण होथे, बड़ा मस्त, है ना? अच्छा पार्टी आए हवे, एकदम बढ़िया बढ़िया बतात हे संत हा। भैया चलत मुखारबिंद से कहात हे, फिंगेश्वर वाले यादव भैया जी के मुखारबिंद से सुनेन ना, त कहात हन बढ़िया आ रहिस रामायण, बहुत अच्छा चलत रहिस, लेकिन ना, गोस्वामी बाबा जी का लिखे हे भी, सरोवर नाम दे हे, मानस सरोवर। ये अइसन सरोवर हे दीदी हो, एक ठो सरोवर हे हिमालय से निकले हुए सरोवर, जिहाँ घठौंधा तरिया डबरी जाबो त हम हा एकदम सीधा नहीं जान, दूरिहा म रहिथे गांव के तालाब हा, हिमालय से निकले हुए पर्वत, वहां स्नान करे ल जाबो त, तब वहां जाबो त उबड़ खाबड़, मेड़ पाड़, कांटा खूंटी, सबो ला पार करके जाबो। तेकर पश्चात हम हा वो हिमालय से निकली हुई सरोवर म स्नान करे बर उतरबो। अउ स्नान करे बर उतर गेन दीदी हो, एकदम पहिली पाँव ला रख देन। अउ स्नान करते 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 थोड़ा गहराई में जाते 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 एकदम बीच गहराई में चले गेन जी। अउ हमला एकदम जइसे बीच गहराई में गेन, थकावट होगे ना, त पैर अइसे मारथे त थाह नहीं मिलत, अथाह जगह नहीं हे ओकर। थाह के थकावट होगे, गहराई में जाते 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 अतिक गहराई में हम चले गए, ते अतिक गहराई में गेन ना, ते एकदम उबर नहीं पान, अंदर डूब गेन अउ डूबे से प्राण चले गए। तो ये कौन से सरोवर हे? हिमालय से निकले हुए सरोवर हरे। वहां हम गहराई तक चल देबो, डुबकते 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 डुबकते, अउ थाह नहीं मिलही त हमर प्राण चले जाही, प्राण जा सकथे। लेकिन गोस्वामी तुलसीदास जी बाबा के अइसन मानस सरोवर हरे दीदी हो, ये मानस सरोवर में हम डुबकी लगाते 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 गहराई तक चले जान, तो ये कलयुगी रूपी भवसागर से पाप करे ना, गहराई में तरत चल देबो तो डूबर नहीं, पाप करेन त उहू धुल जही अउ हम उबर जबो। यहाँ से हम कलयुगी पाप से उबर जबो। ये अइसन गोस्वामी बाबा जी के सुंदर मानस सरोवर हे। त आवन आज सुंदर पुजारिन दाई के अंगना मा राम नाम मानस मंदाकिनी के गंगा बहाए बर जावत हे। अउ ये सुग्घर अवसर, वही अवसर मा हम डुबकी लगावत हन। त आवन, हम जेमे कथा कहे बर जावत हन, भैया कहिथे, अइसन कथा दीदी हो, जेमे ना हमला लास्ट में दीदी मन सोहर गीत सुनाहू कहे हेबे। त आवन, हम सती प्रसंग के कथा के ओर ले चलथन। अइसे सती अनसुईया, अहिल्या के कथा हे, सती, हे ना, सती के कथा हे। तो आवन, एक सती जो रहिस हे, त हम पहिली कथा में जाए से पहिली ना भजन की तरफ चल पड़थन, एकदम जोरदार ताली हो जाए। दीदी मन जब तक एकदम भंडारा में भोजन करत करत दीदी मन ध्यान ले यही तरफ लगाए रहिहो। बोल कृष्ण रामचंद्र की जय। आवन हमर दीदी अब्बड़ मुस्कुरावत हे आज, बड़ा एकदम खुशी लगत हे मोला। तो स्वर्गीय कुरही बाई हे ना, कुरही, पुरही, पूर्वी, उरही। अच्छा, फू, हे ना, फुगड़ी के फू, हे ना? हाँ जी। अच्छा, अच्छा। अरे, हाँ, तभी तो कहत हँव मैं, हाँ, कि माँ से मुँह त मुरही नाम थोड़े रखथे, हे ना? लेकिन पहिली के दाई मन के रख देथे अइसे नाम ला, हे ना? चलो, बढ़िया हे। स्वर्गीय मुरही बाई साहू अउ ओकर पुत्र हे देवनारायण साहू, जेकर तरफ से मृत आत्मा, हे ना, मुरही बाई हमर दाई के मृत आत्मा के शांति के लिए सुंदर जो हे, वो पुत्र देवनारायण साहू के तरफ से भगवान के चरण कमल में पूरे, पूरे, पूरे 501 रुपए के सप्रेम भेंट होय हावे। तो बोले के श्रद्धा भक्ति की जय, जय। परिवार की जय। तो चलिए भजन की ओर चल पड़थन हम। हो लिखी तुलसी की कहानी। अउ सुन के तर जाही जिंदगानी संगी हो। अउ भोली पारी जाही मोर जिनगी संवर जाही। भोली पारी जाही दीदी हमर जिनगी संवर जाही। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय।